जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 6 के प्रश्नावली 6.2 ला पढ़ावत हूँ। तो एकर हमन ह लिखित प्रश्न के प्रश्न क्रमांक 1 के दूसरा वाले प्रश्न म पहुंचे हन, ठीक है। तो संगवारी हो, ये बोलथे कि लघुत्तम समापवर्तक ज्ञात कीजिए, ठीक है। एमे लिख दे आप मन के पुस्तक म गुणनखंड विधि से, ठीक है। तो हो सकत है वो प्रिंट मिस्टेक होय होही, अभाज्य गुणनखंड विधि होही। काबर गुणनखंड विधि म देखव, आप मन ला 162 के पहाड़ा पढ़े बर पड़ही, 108 के पहाड़ा पढ़े बर पड़ही, ठीक है, जो कि बहुत ज्यादा कठिन हवय, ठीक है। तो मैं आप मन ला अभाज्य गुणनखंड विधि से निकाल के दिखात हूँ, ताकि आप मन बर निकाले के जो तरीका है वो ह सरल हो सके, ठीक है संगवारी हो। तो चलो निकाले के शुरू करता हूँ। हमन ला प्रश्न दे दे गए है, 108 और 162 के हमन ला लघुत्तम समापवर्त्य निकालना है, ठीक है। तो मैं पहली निकालत हूँ 108 के अभाज्य गुणनखंड, ठीक है। तो देखो आखिरी संख्या का है, सम है, मतलब एम 2 से भाग जाही, तो 2 पंचे 10 और 2 चौक 8, ठीक है। अब देखो अभी भी आखिरी संख्या सम है, तो 2 से भाग जाही, तो 2 के पहाड़ा इसे पढ़ो, ये 5 ले ज्यादा मत होए, तो 2 दूनी पढ़ दे मैं 4, तो 1 बच गए। ओकर बाद ये 4 ला उतारे, 2 के पहाड़ा इसे पढ़, 14 ले ज्यादा मत हो, तो 2 सत्ते 14, ठीक है। अब देखो संगवारी हो, ए मेर आगे है विषम संख्या, मतलब एमा हमन 2 से भाग नहीं दे सकन, तो अब हमन 3 से भाग दे के देखथन, तो 3 निया कतका होथे आप मन जानथव, 27 होथे, ठीक है। और देखो 3 फेर 9 है तो 3 से भाग चलही, काबर 3 तिया कतका होथे, 9 होथे, ठीक है। अभी 3 है मतलब 3 से भाग जाही, काबर 3 एकम 3 होथे, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ह देखे हो कि जो मैं 108 के अभी निकाले हूँ अभाज्य गुणनखंड, ठीक है, वो मोला का मिले है, 2 गुणा 2 गुणा 3 गुणा 3 गुणा 3, ठीक है संगवारी हो। ये चीज हमन ला मिले है जब हमन निकाले हन त, ठीक है। अब मैं निकालहूँ आप मन बर 162 के अभाज्य गुणनखंड, ठीक है। तो देखो आखिरी संख्या सम है, मतलब एम 2 से हमन भाग दे सकत हन, ठीक है। तो 2 अट्ठे 16 और 2 एकम 2। अब आगे संगवारी हो विषम संख्या, ठीक है। तो अब देबो हमन एमा विषम संख्या के भाग, काबर विषम संख्या म केवल विषम संख्या के ही भाग जाथे। तो देखो 81 है तो एला 3 से भाग करके देखथन, 3 के पहाड़ा इसे पढ़ो, ये 8 ले ज्यादा मत होए, ठीक है। तो 3 के पहाड़ा हम दो बार पढ़बो तो 3 दूनी हमला मिल जही 6, ठीक है। तो एला घटाहूँ तो मोर मेर कतका बचही, 2, और ये 1 ला उतारहूँ तब बन गए 21। अब 3 के पहाड़ा इसे पढ़ना है, 21 ले ज्यादा मत हो, तो 3 सत्ते कतका होथे, 21, ठीक है संगवारी हो। हाँ, अब हवय 27, तो 3 के पहाड़ा में यदि 9 बार पढ़बो तो 3 निया कतका हो जाथे, 27। अब देखो 9 है, तो 3 के पहाड़ा ला यदि मैं तीन बार पढ़ूँ तो 3 तिया 9 हो जाही, ठीक है। अब देखो 3 है, तो 3 के पहाड़ा ला यदि एक बार पढ़ूँ तो 3 एकम 3 हो जाही, ठीक है। तो संगवारी हो, आप मन देखे हो कि जब मैं 162 के अभाज्य गुणनखंड निकाले हूँ तो मोला का मिले है, 2 गुणा 3 गुणा 3 गुणा 3 गुणा 3, ठीक है संगवारी हो, ये मिले है, है ना। तो आप मन ला इसने हल करना है, पहली एक संख्या के अभाज्य गुणनखंड निकालना है, ओला लिखना है, दूसरा संख्या के अभाज्य गुणनखंड निकालना है, ओला लिखना है, ठीक है। अब संगवारी हो, मैं अब आप मन ला आगे के जो हवय प्रोसेस, प्रक्रिया, ओला मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है। हमन लघुत्तम समापवर्तक में का करथन, जब हमन अभाज्य गुणनखंड विधि ले निकालथन तो जो संख्या ह जितना बार आए रहिथे, मतलब अधिकतम ज्यादा बार आए रहिथे, ओला ओतके बार हमन लिख देथन। तो देखो, ऊपर वाला म ये 2 ह दो बार आए हे, ठीक है, लेकिन नीचे वाला म 2 ह एके बार आए हे। तो हमन ह जब लघुत्तम समापवर्तक निकालबो तो 2 ह ऊपर वाला म ज्यादा बार आए हे, तो के बार आए हे? दो बार आए हे, तो ओला हमन लिख देथन, ठीक है। अब देखो, 108 म 3 ह तीन बार आए हे, लेकिन 102 म, 162 संगवारी हो ए ह, ठीक है, 162 म ये 3 ह चार बार आए हे, तो एला हमन ह लिखबो चार बार, ठीक है। अधिकतम ना, एमा 2 ह ज्यादा आए हे और एमा 3 ह ज्यादा आए हे, ठीक है। मतलब सबे में देखें तो 2 ह ओमा ज्यादा रहिस हे, सबले ज्यादा, ठीक है। अब संगवारी हो, हमन ला करना है गुणा, ठीक है। तो गुणा करे बर आप मन बर आसान कर देथन, इसे जोड़ा बना लो, ठीक है। तो देखो, 2 दूनी 4, बीच में गुणा के चिन्ह, 3 तिया 9, बीच में गुणा के चिन्ह, 3 तिया 9, ठीक है। अब देखो, एकर जोड़ा बना लो तो 4 गुणा 9 निया कतका होथे संगवारी हो? 81, ठीक है। अब हमन ला 81 अउ 4 के गुणा करना है, तो इही मेर ले आप मन ला मैं हा दिखात हूँ कि कैसे गुणा होही। 1 के पहाड़ा ल पहली चार बार पढ़बो, ठीक है। ओकर बाद अब 8 के पहाड़ा ल हमन पढ़बो चार बार, तो 8 चौक हो गए 32, ठीक है। अब एला हमन जोड़बो तो 4 के 4, 2 के 2, 3 के 3, तो कतका मिलत हे? 324 मिल गए संगवारी हो। तो ए मेरा आप मन ह इसे लिख सकत हो 324, ठीक है। तो आप मन ला का मिली? 108 और 162 के लघुत्तम समापवर्त्य 324 मिले है, ठीक है। तो आखिरी में आप मन ह लिख सकत हो सबले आखिरी में, ठीक है, कि अतः 108 एवं 162 का लघुत्तम समापवर्त्य 324 होगा। ठीक है, तो संगवारी हो, ये हो गया आप मन के कंप्लीट उत्तर यहाँ तक के। तो संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करें, आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।